चली तनी कुंवार के प्यार में नया गीत सुना दिएगो। आओ है ने का है अरे सबका देखत रहो अब अश्लील नहीं खे कहे के। अब एगो लड़की बिया मनोज भैया, अब एगो लड़की अपना सखी से कहानी बतावती है कि ये सखी तहरा तो मजा आवत होई हमरो मजा आवेला। कौना बात में पूछो पूछो कौना बात में अपन आवाज के तनी जादू देखाओ। कौना बात में बता दे तनी उहे लय हो। अरे कि कुंवार के प्यार में कुंवार के प्यार में मजा आवेला। सटो समते घरी दोसर देह भइल बा अभी सब हम छोड़ल चाहते नहीं। कुंवार के प्यार में अरे मजा आवेला। अरे लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। नहीं हर के यार में अरे नहीं हर के यार में मजा आवेला। लूटत लहार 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 में मजा आवेला। रात बीते दो हमार गीत सुनब तो मजा आई कि कहाँ कहाँ मजा आवेला। घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। गोरिया के धोई के भरया कंवरिया। अखबार में भरला पर कहाँ मजा आवेला पूछो। मिलल पिछुआर में मिलल पिछुआर में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला। एनी रही पहलवान बन रहा। लूटत लहार में मजा आवेला हो। ग्राम पंचायत राज मतिया खास से मुखिया सपैक्ष अध्यक्ष श्री रामेश्वर यादव जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। भैया के बार बार प्रणाम करो। दूरे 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 रहे घर।
अमन शास्त्री जी देवापुर निवासी गोपालगंज के माध्यम से भैया के बहुत बहुत स्वागत, बार बार प्रणाम करो। और का रात में पलनवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहारे ले अंगवा। भैया हमारा विश्वजीत यादव जी अध्यक्ष प्रमुख संघ गोपालगंज सह प्रखंड प्रमुख उचका गांव। रात में पलंगवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहारे ले अंगवा। निक लगने हमें निहारे ले अंगवा। निक लगने हमें निहारे ले अंगवा। तब सोरहो सिंगार में सोरहो सिंगार में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला। भैया हमारा राम नरेश चौधरी जी दुर्गा गेस्ट हाउस मैरिज हाउस थावे दुर्गा मंदिर ब्लॉक के ठीक पूरब राम नरेश चौधरी जी के तरफ से 1000 रुपए का आशीर्वाद मिला। और का ये चाह आओ तोहरो नाम भुलाइल जाता नहीं दिन पर दिन। ओ चक्के में मिले वो में विजय यादव मुखिया जी भैया हमारा ग्राम पंचायत राजबैरिया दुर्ग उचका गांव के माध्यम से आशीर्वाद मिलो। आज चक्के में मिले वो में आवे नया नंद हो। सोनू संग दिल गोलू कहले पसंद हो। केहू के प्यार में करत इंतजार में अरे मजा आवेला। तो अरे लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला। चला दिए अरे कुंवार के प्यार में कुंवार के प्यार में मजा आवेला। अरे लूटत लहार में मजा आवेला।